कमीना रंडी के हम नाचत ना देखले रहे समाज में। एक के झांटी बारी सब कह देता तो वो चोदनी है मैं नाचत। अरे भोसरी जा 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 अरे जा जा एकरा में डबल खाली कुप्पी सेट हो जाई त वो फकना फाटिए जा ये रंडी आई बरो नचे वाला से पुरु के बाद बजा बजा ये प्रिया सोहानी के डांस रहला और रौरा यदि ये डांस के और बढ़िया से देखल चाहता नहीं ओकरा देर लागल रहे जगह से खइले रहे एकरा के मुंह में खिवा दिए कि सही से एकदम जल्दी के हे हरि राम कृष्ण जगन्नाथ हम प्रेमानंद क्या हो गया प्रिया आई आई आवतिया तीन गोला होता दुर्गा पूजा में कमेटी के जाके बाद यहां को होई तो आई जब हम जानते नहीं गुडू भैया जकरा का चाह दे और आही के बाद ये प्रिया सोहानी के डांस रहला और रौरा यदि ये डांस के और बढ़िया से देखल चाहता नहीं तो एगो काम करी एक ताल रौरा और बैठे के होई हमार टाइम खत्म होई तो हम बैठ जाई आ नचनिया अपन हम उन्हें भेज देब आ उ नचनिया के छोटका गाड़ी में भेजी एक टिक में वैसा ना नचवा देनी तो मुकेश लो था मरना भेजी नचनिया के लगले प्रिया सोहानी बना देता नहीं एकदम ओकरा देर लागल रहे जगह से खइले रहे एकरा के मुंह में खिवा दिए कि सही से एकदम जल्दी के हे हरि राम कृष्ण जगन्नाथ हम प्रेमानंद क्या हो गया प्रिया सोहानी के नानी अब एगो आप सब के पूर्वी टाइप के गाना सुना होता बहुत बहुत तो प्रमुख साहब के आग्रह बा कि अब अंतिम में बढ़िया चीज सुनाई मंच पे पानी भेजवाई सब है ठीक बा ना ना ठीक बा बहुत टाइम देनी रब सब ना शिकायत ना होई चाचा आज तक इतना नचनिया के नाचत देखनी आरती के जूली के ममता के ये बहुत लौंडा के भी नाचत देखनी लेकिन ऐसा कमीना रंडी के हम नाचत ना देखले रहे समाज में। एक के झांटी बारी सब कह देता तो वो चोदनी है मैं नाचत अरे भोसरी जा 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 अरे जा जा एकरा में डबल खाली कुप्पी सेट हो जाई त वो फकना फाटिए जा ये रंडी आई बरो नचे वाला से पुरु के बाद बजा बजा मास्टर हेलो तनिका मान लो हम ना रही गड़िया में रहे भाव करे खातिर बोलैबे कैलन का हो जाई चाहिए तू तो प्रिया सोहानी भी आज खेसारी लाल यादव के सोझा गई बाड़ी बहुत मेहनत कैले बाड़ी कमलबास कुंवर ओ दिन गावत रहन होइया कौन जगह केसरी तो उनका गोल में जाके जे इनकर बाबूजी नु लगले इनकर ससुर उनको बेटी चोद ले बानी इनको आज बहिन के जे एकरा बाद इनकर माईओ उनको बहिए के हम छोड़ देले हम में कहे तोर बाबू के बेटी चोद दो दिन जाके प्रिया सोहानी कुंवर जी में भोर में न चली आ इनका के तनका भाव करे के कहल जाता त बड़का एकरा बुड़ में सोना लागल मारा रंडी के मारा तरफ रे सोना ई सोना काची के रंडी ये चोदनी बड़का बजा रे बजा तो बजा के बजा